जय जोहार संगवारी हो, आज हमन खपरी में आन, अउ खपरी में भी खटाखट मेला हवे। अउ देख सकथो, पूरा आदमी मन खचाखच हे, त भाई एकदम बहुत खचाखच माहौल हे मेला के। उहे पुरातत्व कुकुर देव मंदिर देख सकथो, खचाखच हे, भीड़ बहुत ज्यादा हे। अउ हमन तो नी निंगन ना जी, नी निंगना हे। टाइम ज्यादा हो जाथे। हाँ, बहुत ही ज्यादा पुरातात्विक, देखना कत्ता मान्यता हे। जबरदस्त। अउ पूरा वीडियोस बने चलत भाई, खचाखच, अउ कुछ नहीं। देख सकथो पूरा माहौल हे। क्या लड़की हे भाई। तो जय गुरुदेव मिष्ठान भंडार बहुत अच्छा हे। तो हमन कमरौद से आते आते वीडियो बनात हन, तो माइक में नहीं बने हे, ऐसे बनत हे। अउ एग रोल बनत हे, कमाई एकरे मन के भाई। तो एती सब्जी वब्जी हे, जबरदस्त। अच्छा, इंचे लगे हे बाजार, ओती नहीं लगे होही ना? ना, ओती लगे होही का? ओती कोन आदमी दे यार? ओती के बाजार हे, अभी एती लगे हे। बहुत गजब हे, सब बढ़िया हे, सब बढ़िया। ठीक हे, अरे तो अपन व्लॉग तो यही करते हैं स्टॉप। बहुत अच्छा व्लॉग हे, इम्प्रेशन जहर हे, जहर। क्या गजब इम्प्रेशन हे भाई। अउ ये सब तो बहुत ही ज्यादा, तुझको देखा हूँ मैं जा।